सिंध हाई कोर्ट आईजी पुलिस के बाइख्तियार बणाइण जो हुकुम ॾींदे सूबाई हुकूमत खे 3 सालनि जे मुदे खां अॻु आईजी खे हलचाइण खां रोकण जो हुकुम ॾेई छॾियो। सिंध हाई कोर्ट में पुलिस जे सियासी मुदाख़लत ख़त्म करण बाबति कानून साज़ी ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्तन ते ॿुधणी थी, जंहिं दौरान अदालत आईजी सिंध जा इख्तियार बहाल करण जो हुकुम ॾिनो। अदालत पंहिंजे फ़ैसिले में सिंध सरकार खे मुक़रर मुदे खां पहिरीं आईजी सिंध खे हटाइण खां रोकींदे चयो त सिंध हुकूमत एडी ख्वाजा केस जे ॾिनल सिंध हाई कोर्ट जे फ़ैसिले ते मुकमल अमल दरामद कराए। अदालत पंहिंजे फ़ैसिले में चयो आहे त 3 साल पूरा थियण बाद आईजी सिंध खे उहिदे तां नथो हटाए सघिजे ऐं आईजी खे हर हाल में पंहिंजो मुदो पूरो करणु घुर्जे। अदालत पुलिस में सिंध हुकूमत जी मुदाख़लत खे रोकण जो हुकुम ॾींदे नए कानून मुताबिक़ वॾे वज़ीर जी मंज़ूरी जो इख्तियार ख़त्म करे छॾियो। अदालत पंहिंजे फ़ैसिले में चयो आहे त पुलिस ऑफिसरनि जे मुक़ररनि ऐं बदिलनि लाइ वॾे वज़ीर सां मुशावरत करे सघिजे थी। जेकॾहिं आईजी जी बदिली ज़रूरी आहे त पोइ सुप्रीम कोर्ट जी अनीता तराब केस जे फ़ैसिले मुताबिक़ ई बदिली थींदी। अदालती फ़ैसिले में चयो वियो आहे त पुलिस लाइ एहतसाब कमीशन जोड़े फौरी तौर उन खे फ़ाल बणायो वञे। एहतसाब कमीशन ठाहिण लाइ वफ़ाक़ी ऐं सूबाई हुकूमतूं क़दम खणनि। आज़ाद ऐं ख़ुदमुख्तियार कमीशन ज़िले सतह ते पुलिस ख़िलाफ़ शिकायतूं ॿुधी फ़ैसिलो करण जी पाबंद हूंदी। अदालत चयो आहे त इहा बि हक़ीक़त आहे त ब्यूरोक्रेसी पंहिंजे मुफ़ादनि लाइ सियासत जो हिसो बणिजे थी। अहिड़ा ब्यूरोक्रेट्स पाण खे सियासतदाननि जे रहम करम ते छॾनि था। इन जो मतिलबु इहो आहे त सुठनि ऑफिसरनि लाइ का बि गुंजाइश नाहे। इन बावजूदि असां बहितरी जी उमेद रखूं था।